जीते जी मरना होता है, जीते जी मरना होता है। बोले, पहले कब्र खुदाए आशिक तब हूजिए। आशिक कह दो कि पहले कब्र खुदाए आशिक तब हूजिए, सर पर कफन बांध पैर तब दीजिए। आशिक का दिन रात नहीं है सोवणा, अरे हाँ रे पलटू जन्म कर्म सब खोवणा। संतों ने भी कहा, देखिए, कुछ ना साड़े, 40 बरस का मैं हो गया, कोई 50 का भी होगा, 60 का भी होगा, 70 का भी होगा। जुल्म मन्नै न्यू आवै सै, सारे धक्के खां सां, एक भी माणस इसा नहीं मिलता सै जिसकै न्यू याद हो तन्नै मरणा भी है। माणस न्यू सोचै, न्यू चाल्या जागा, तू न्यू लाग्या रहिए, न्यू चाल्या जागा। अटल सच्चाई है, मरणा पड़ेगा। यो याद कोन्या दे जुल्म। जब मरणा है, मरणा भी याद हो जाए, भी गलत ना करै माणस। पर न्यू भी याद नहीं है तन्नै मरणा है। सजा कुछ दिन का ये बाजार, सजा कुछ दिन का ये बाजार, यहाँ कुछ भी खरीदो मेरे यार। जरा मुख से तो बोलो खरीदार, नगद ल्योगे के ल्योगे उधार? ले ल्यो के मन पेमेंट करनी पड़ेगी। कदे को न्यू सोचै न्यू टल जाएगा। और आश्चर्य इस बात का है, इतना बड़ा संसार, इतनी कायनात रचाई है, और उसका इतना भी हंगा नहीं लाग रहा है जितना एक चुटकी बजाण में लाग गया करे। उसका इतना हंगा भी नहीं लाग रहा है सारा बसाण में, इतना भी। और सारी कायनात रचा दी। झूठ पर है माणस, बोर मानै सै क्यां की, के तो रूप जवानी की, और जबकि निश्चित है एक दिन ढल जाएगी, या न्यू की न्यू नहीं रहेगी। इब यो ताऊ बैठ्या सै, इसा पीपा मुँह थोड़ा था इसका, इन्हें देखणिया भी आए थे, यो बंदड़ा भी बण्या था, यो बहू भी ल्याया था। ढलगी, ढलगी और के बने, या तो थी जवानी थी, वा ढलगी। रूप हुसन की मानै सै, ताकत की बोर मानै सै माणस, या ताकत भी ढल ज्या सै। बोला, बोर पे बैठे सां खामखा। करणा के चाहिए? न्यू कहा रे लोगो, करणे नै धंधा अर भजणे नै राम, झूठा है साधो ये जगत तमाम। आदमी नै दो ए काम करणे चाहिए, के तो जो ईश्वर नै अपणा काम दिया है उसनै ए करे, उसनै और फालतू नहीं बेरा होणा चाहिए। और उस काम तै निमट गया, निमटते फिर एक भी सांस खराब नहीं करे, फिर परमात्मा का भजन करे। तीसरा ए काम बेकार है। करणे नै धंधा भजणे नै राम, झूठा है साधो जगत तमाम। तेरी भाग दौड़ दिन में, तेरा रात नै आराम, अरे झूठा है साधो ये जगत तमाम। अरे भजन बिना बता के उठेगा, तेरी झूठी बोरी बड़ाई का। अरे बखत लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। ओ भजन बिना बता के उठेगा, तेरी झूठी बोर बड़ाई का। बखत लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई। ओ भजन बिना बता के उठेगा, झूठी बोर बड़ाई का। ओ बखत लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई। ओ बखत लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। भजन बिना बता के उठेगा रे झूठी बोर बड़ाई का। बखत लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। मान को दे बोला फलाणा मर्द माणस। अर्ध नारेश्वर शरीर तो ईश्वर नै बणा राख्या है, आधा नारी का, आधा पुरुष का। अर देसी एक तो मेरे धोरै है जो करे, एक तो यार कोर्स, वो करा रहा आईटीआई में, एक दुकान पर मोटर बांधणी सिखा दे है। कति देसी फार्मूले हैं। देख, एडी स्त्रीलिंग, इस तै ऊपर गट्टा पुल्लिंग, फेर आगी पिंडी स्त्रीलिंग, फेर आ गया गोड्डा पुल्लिंग, फेर आगी साथल स्त्रीलिंग, फेर आ गया कूल्हा पुल्लिंग, फेर आगी नाभि सुंडी स्त्रीलिंग, फेर आ गया हृदय पुल्लिंग, फेर आगी छाती स्त्रीलिंग, फेर आ गया गला। पुल्लिंग। एड्डी तै चोटी ताईं कितै नाप ले, स्त्रीलिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग। अर्धनारेश्वर शरीर है, किसे ढाल नाप ले। अर देखो, यो सारे ब्रह्मांड का छोटा रूप ये इंसान है, यो इंसान ब्रह्मांड की फोटो है, कॉपी है, न्यू की न्यू। इस सारी कायनात में जो जो सौदा सै वो माणस के भीतर है। इमें सोना भी सै, चांदी भी सै, तांबा भी सै, अभरक भी सै, लोहा भी सै। जितना ब्रह्मांड में जितने प्रतिशत लिक्विड है, पाणी है, उतना इस शरीर में भी पाणी है, उतने परसेंट न्यू का न्यू वजन है। आदरणीय बुजुर्ग हैं, 500 रुपये से आशीर्वाद देते हैं। इस ब्रह्मांड की या कॉपी सै, इसमें सुण ल्यो रे, इसमें चारूं वर्ण सैं, कदे किसे को और धक्के खाणे की जरूरत नहीं सै। देख, आड़े तै ऊपर ये है ब्राह्मण, आड़े तै ऊपर, कांध्यां तै ऊपर यो सै ब्राह्मण। सारे काम बुद्धि के, विवेक के, आत्मा का निवास, ईश्वर का निवास भी यहीं। इस तै नीचे ये सैं हाथ, ये सैं क्षत्रिय। देखे, पिंडी पै माच्छर बैठेगा ना, यो मारण जागा, बैठ देणी। पाछै नै के खा जागी, यो हो जागा, ये है क्षत्रिय। यो आ गया फिर तळै वैश्य। इसमें खाणा पहुंचे सै और न्यारा न्यारा बांटे सै। लहू बनाना, खून बनाना, वीर्य बनाना, सारे शरीर को ऊर्जा न्यारा न्यारा, उसको कबाड़ जो टॉयलेट बना के साफ करना, मूत बनाना, सब क्यांए यो करे सै आड़े तै। सारे शरीर, यो है वैश्य। और इस तै नीचे मलमूत्र का त्याग करना और सारे शरीर का बोझ ढोना, ये है शूद्र। कितना इस एक का ए फार्मूला सै, उधर दो ए फार्मूले कोन्या। अर जुल्म देखो, बण माणस, ये आंख्यां चार्जर सै किसे धोरै, कि कैमरे का भी सै, सबके फोनां का भी सै, जब दिखाओ सै, जब चार्ज करा, आंख्यां चार्जर ले रहा सै कोई? एक बार चार्ज करके भेजे सै, सारी उम्र न्यू लिकड़ जा। अरे एक बूंद से, एक बूंद से गर्भ ठहर जाता है और 22 दिन के मिलन में, 22 दिन में एक बुलबुला तैयार होता है और उस बुलबुले से फिर नाभि बनती है, सबसे पहले सुंडी बने सै। और या नाभि माँ की नाभि से जुड़ जाती है, वहां से उसको भोजन मिलता है, वहां से ऊर्जा मिलती है। फेर या रीढ़ की हड्डी तैयार हो सै, 3 महीने पाछे फेर सारे ये शरीर के ये अंग विकसित होण लाग गए। यही तो फार्मूला है। और बण्या क्यां का? एक बूंद से, एक बूंद से खाल भी बणे, मांस भी बणे, मज्जा भी बणे, रक्त भी बणे, नस भी बणे, नाड़ियां भी बणे। और तो जुल्म देखो, हाड भी भीतरे घाल दिए। किस रस्ते घाले, किसे नै देख्या ए नहीं। माणस बाहर आया जब हाड भीतरे पाए। एक बूंद का कमाल है। अरे 9 महीने में यो पूतळा बण के बाहर लिकड़े सै, कोई मिस्त्री दे सै जिसने बनाया सै वो, कोई मिस्त्री दे भीतर होएगा जिसने यो सारा चिण्या सै। एड्डी तै चोटी ताईं 220 हड्डी लेके इंसान पैदा हो सै, और जब वयस्क होते होते, जवान होते होते वे 206 हड्डी रह जा सै। उससे बड़ा कोई आर्किटेक्ट नहीं, कोई कारीगर नहीं। 206 हड्डी इसी फिट कर राखी सै, देख अड़ै कोहणी में गोल चाहिए तो गोल बना राखी सै, अड़ै गोड्डे पर कटोरा चाहिए तो कटोरा ही बना राख्या सै। आंगली तीन तीन चार चार जगह तो मुड़े सै। क्या ये जुल्म नहीं है? इतने ढंग तै भी कोई बणा, अगर एक में भी टूट फूट होगी ना, असल में तो आड्डी जुड़ेगी, सूधी जुड़े नहीं। क्यों? म्हारे धोरै औजार ए कोन्या जिस तै उन्नै घाली थी। अर किसे नै घणे रुपये लाकर ऑपरेशन करा के जो सूधी जुड़वा भी ली, सारी उम्र दाबे हांडे जांगा, पिरवा चालगी, पिछवा चालगी, वा सेटिंग ना हो जो उसने करी थी। और घणा के जिक्र सै, एक दांत टूट गया ना, चाहे सोने का घला लियो, स्वाद ना आवे। यो ए दांत सै जो स्वाद देगा। गौर करियो, पहली कली में ये नजारा लिख दिया, क्या कारनामा, क्या कमाल है उस ईश्वर का, क्या दर्शा दिया। एक बूंद से गर्भ बनाया, एक बूंद से गर्भ बनाया, एक बूंद से गर्भ बनाया, धन कारीगर करतार तने। पांच तत्व और तीन गुणों से यो करया पूतळा त्यार तने। पांच तत्व और तीन गुणों से करया पूतळा त्यार तने। हाड मांस की ईंट जचाई, हाड मांस की ईंट जचाई, जब लई खून की गार तने। इस 206 का जोड़ मिलाया, के बरते औजार तने। 206 का जोड़ लाया, बता के बरते औजार तने। 9 महीने तक रात दिना। ओ 9 महीने तक रात दिना। तेरा चाल्या काम चिणाई का। ज्ञान होया जीवन की सच्चाई। ओ वजन बिना बता के उठेगा। झूठी बोर बड़ाई का। लिकड़ गया ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। वक्त लिकड़ गया ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। लोगो पूत मिले शुभ कर्म करे ते, और प्रेम से भाई चारा। प्रेम होगा, यू बामण का आ गया, यू जाट का आ गया, इनकी गाम में इतनी है, इनकी गाम में इतनी, इनकी तो 10 है, छोड़ो ने। ये 15-20 दिन यू रोला चालेगा, धड़े बकेंगे धड़े, उनका रोला नहीं सै यू। यू उनका रोला सै जो माणस आ गया, बस श्यामी आ गया, चाहे वाल्मीकि का है, चाहे जाट का है, चाहे बामण का, मेरा भाई आ गया। पूत मिले शुभ कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। एक धन मिल जाता लोगो दान करे ते, और व्रत से प्रीतम प्यारा। अरे पूत मिले शुभ कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। भाई कौशल्या ने, ओ कौशल्या ने कर्म करे, कौशल्या ने कर्म करे, सत रामचंद्र सा पाया था। नाम अमर हो गया कृष्ण का, वो देवकी ने जाया था। अंजना ने एक पूत जणा, ना हाथ किसे के आया था। अरे भीड़ पड़ी जब रामचंद्र पे, संजीवन बूटी लाया था। भीड़ पड़ी रामचंद्र पे, संजीवन बूटी लाया था। जिन कर्मां में पूत नहीं, जिन कर्मां में पूत नहीं, उन्हें मांग्या मिले ना उधारा। पूत मिले शुभ कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। एक धन मिल जाता दान करण ते। व्रत से प्रीतम प्यारा, धन मिल जाता दान करे ते। व्रत से प्रीतम। ओ, दुनिया की हर एक मशीनगिरी इस इंसान को देख कर वैज्ञानिकों ने तब बनाई। एक एक चीज, इब ये नौजवान साथी हैं, ये जींस की पैंट पहरे हैं, our new कह देंगे, बोले, "आप पाटे कोन्या।" हमने क्यां तै ना पाटे? बोले, "यार, स्ट्रेचेबल है, कितना ही मोटा आदमी पहर लो, आप बध जाएगी।" के है स्ट्रेचेबल? ये बालक ने कह दे, बोले, "यो बधण पड़ रहा है, इसका कद बध है।" के बध है कद में? ये हाड बधे हैं, अर या खाल स्ट्रेचेबल सै, मैं इतना तो बध गया था, इतना और बध ज्या, खाल ना पाटे। क्यों? या स्ट्रेचेबल और बध जाएगी। आड़े तै ले रखा है फार्मूला, हर एक फार्मूला इंसान से ले रखा। ये आंखें देखती हैं, सब किमे दिखे है। कदे गौर करया सै, कूण देखे है? ये कान सुणे सै, कूण सुणे सै? भीतर बैठा कोए और सै, वो ए सुण रह्या सै, वो ए देख रह्या सै, कदे पूतले का बहम हो किसे नै। ये तो हमने नाम धर लिया कि इस दुनिया में यो पूतला इस नाम तै जाण्या जागा, हमने अपनी पहचान बनाई सै नाम धर धर ए। अर ना पाछे किमे और थे, आगे किमे और हो जाएंगे। हर एक मशीनगिरी, ये पहलवान जी ने यो पोती का यो कर दिया देसोठण, कोए ब्याह शादी करे, भंडारा करे, टेम्पू में पीपे धरेगा, फिर शहर में जागा। शहर में जागा, फिर उड़े न्यू कहेगा, "भाई, अब पालक पिसवाणी सै, हलवाई ने कही सै, टमाटर पिसवाणे हैं।" न्यू कहेंगे, "वो ओ पीसेगा, वो ला रहा मशीन।" हाँ भाई, वो मसाला पिसवाणा सै, दाल पिसवाणी बना, वो पीसेगा, वो ला रहा चाकी। राम नै माणस में इसी चाकी एक ला राखी सै, इमा चाहे दाल गेर दे, चाहे पालक गेर दे, चाहे टमाटर गेर दे, चाहे खाटा गेर दे, चाहे मीठा गेर दे, चाहे मैकडोल गेर दे, चाहे पानीपत नंबर 1 गेर दे, चाहे जगाधरी गेर दे, इमा किमे गेर दे। एक चाकी है, सब ज्ञान फफेड़ दे है इसमें, और क्याहें की गुंजाइश नहीं है। क्या लिखा? ये क्या दिखे और कौन देखता? ओ क्या दिखे और कौन देखता? ये भी अचरज भारी है। कौन बोल रहा, कौन सुने, मेरे नहीं समझ में आ रही है। कौन बोल रहा, कौन सुने, मेरे नहीं समझ में आ रही है। अरे माणस तो सो भी जा है, हर एक इंद्री आराम करने के लिए चली जाती, पर कदे गौर करियो, धड़कन फिर भी धड़क रही है, माणस सोवै है, सांस फिर भी चाल रहा है। कोई मोटर तो चालू सै जो सांस नै चला रही है, माणस सोण लाग रहा। अर जब वो मोटर बळ जा तो एक हफ्ते खातिर, हाँ, फिर खा लो लाडू पहलवान का, कुण कुण खागा? हाँ, मशीनरी है। अरे सांस का आणा जाणा रे देखो, ओ सांस का आणा जाणा देखो, 24 घंटे जारी है। सब किमे पीस गेर्या चाकी नै, किसे पाने पाट पे नारी है। ओ सब किमे पीस गेर्या चाकी नै, किसे पाने पाट पे नारी है। अरे 1 मिनट भी रुकता कोन्या, 1 मिनट भी रुकता कोन्या। यो इसका काम पिसाई का। ओ बखत लिकड़ गया ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई। ओ के उठेगा झूठी बोर बड़ाई का। ओ बखत लिकड़ गया ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई का। बखत लिकड़ गया ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई का। ले सब कर्म करे दा प्रेम से भाईचारा। कितनी महंगी गाड़ी ले रहा हो, इब न्यू भी रोला था, उस तै मिलेगी टिकट, उस तै ना मिले, उसकी गेल्या न्यू। कई जगह माणसां का न्यू चर्चा लागे, वो हल्के की सेवा कर रहा है, अर ना करोड़पति आज भी टिकट रुपये दे दे ल्याए सै, लोगां नै बेरा भी सै उनका। लेकिन उसनै राजी होके बाड़ेंगे, वो आ गया। भला करया हो जिसने, जो आड़ी भीड़ में खड़्या पाया हो। भाईचारा क्यूकर बण्या करे? रपिये बांडे तो कोन्या बणे, न्यू बणेगा क्यूकर? मंदिर में सहयोग करती है, सभी का बार-बार दिल से धन्यवाद करते हैं। पूरा मीठा सब, मीठा सब बोल बंदे, मीठा सब बोल बंदे, दुश्मन ना कोई पावेगा। भीड़ पड़ी अरे दुख दर्दां में काम भाईचारा आवेगा। पाट अर कोए तोड़ बगावेगा। अरे जब तक दिल में प्रेम रहेगा, वो सच्ची प्रीत निभावेगा। प्रेम रहेगा, वो सच्ची प्रीत निभावेगा। ध्यान दूंगा, बेशक उसी बात लागो, गौर करियो। घर में दो भाइयां की होई, फिर गाल में, गाल न्यू जा, आधे आधे की हो जा, फिर पाने बट जा, अर फिर जात बट जा, फिर हरियाणा पंजाब बट जा, फिर पंजाब ते हिंदुस्तान पाकिस्तान बट जा, हिंदुस्तान पाकिस्तान ते इब सारी दुनिया में न्यू हो रहा था, वो देश पावरफुल, वो न्यू, वो न्यू, वो न्यू। जिसका हंगा घणा बोल्या वो उस अमेरिका के पां पकड़े दुनिया जाके। अरे किसने चालू करी या? उसने देखो जिसने चालू करी। अरे श्यामी से सारा हरियाणा जल गया, जिसने जलवाया उसके छोरे को लंदन पढ़े, को किते पढ़े, सेना पर खड़े किसके छोरे? म्हारे छोरे। मध्यम वर्गीय जो परिवार अपनी शान समझते ओड़ा पाओगे, इनके चाहे तो लंदन पढ़ते पाओगे, चाहे अमेरिका, एक नहीं पाओ गाला में। सिर्फ पोतड़े पोतड़ा तो ही रखेंगे भाई, बताओ है। या बूंद थोड़ी ही 9 महीने तक उगर होगा, साल भर का होया, फिर हॉस्टल में गेर दें सीधा। ओड़ा नर्स संभाला इनने, फिर वो बालक बाट देखे, वो अपना ओड़े ब्याह कर ले, ओड़े कोर्स कर ले। वह नहीं देश का उद्धार करेंगे। देश का उद्धार वो करेगा जो आड़े ते लिकड़ के गया। अरे मीठा शब्द बोल बंदे, ओ मीठा शब्द बोल बंदे, कदे हो जाना शब्द न्यारा। धन मिल जाता दान करण ते, बरसे प्रीतम प्यारा। अरे पूत मिले शुभ कर्म करे ते, बरसे बहू के बालक ना होंदे। अर बुढ़िया न्यू बोली, ए बहू, तू मेरी गैल चाल। और बहू पढ़ी लिखी थी, मंदिर में लेगी। ए माँ, तू रहण दे ना, तेरे बालक ना होते, तू न्यू रह जाएगी, उड़ा माता के मंदिर में चाल। इब बहू न्यू सोचे, या सादी लुगाई है, मानने तै कोन्या। ले चाल माँ, वा गैल हो ली। अर मंदिर में बड़ते और खड़ी है ढापड़ी, हे माँ, बेहोश होगी, किलकी मार, अर हाथ पां मोड़ लिए, न्यू लिए, बहू के, हे माँ खागा। के खागा? शेर खागा। ए बहू पागल तो नहीं है, शेर खागा? शेर पत्थर का है, क्या दिखागा? इतनी कहते हैं बेहोशी तोड़ कर खड़ी होगी, न्यू बोली, माया देवी भी पत्थर की है, तेरे छोरे ने दिखागी तो डॉक्टर कहेगी तो मेरे क्यों गैल लाग रही? या देवी जो शेर पर बैठी है, या भी पत्थर की है। कहाँ है भगवान? जकरियो से कि भगवान कड़े है। मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा और चर्च धार्मिक स्थान बनाए जाते हैं। सारे विद्वानों की सभा है, हाथ जोड़ के छोटा सा सवाल है, क्या भगवान मंदिर में रहते हैं? मस्जिद चर्च में रहते हैं? क्या भगवान उस चार दीवारी में रहते हैं? उस तै बाहर भगवान नहीं? तड़के उड़े माथा टेक दे, फिर किम्मे करो। फिर माणस न्यू कहेगा, भाई ऊपरला करेगा, फिर ऊपरला कहते हैं बादला कहन लगा होगा। मैं कहा, हाँ, राम बादला में रहे है, अर यो मींह आओ से, मैं कहा, राम मूत है, जब यो मींह आओ से। कौन सा है ऊपरला? जैसे एक मटके के नीचे बासण के तले रिस रिस के, रिस रिस के पानी बूंद टपक्या करे, ऐसे ही उस परमात्मा से टपकी हुई बूंद ही ये आत्मा है। अर यो ए भगवान सै, शरीर की सबसे सुंदर और साफ जगह ये ही है, यहीं ईश्वर रहता है। सुरत यहाँ से जागृत होती है, यहाँ 10वां दरवाजा है। इस एक बिनांद में सारे ब्रह्मांड के दर्शन सैं, इस तै न्यारा भगवान कित्ते भी नहीं है। जिसका ये ब्रह्म चेतन हो जाता है, जिसकी ये सुरत जागृत हो जाती है, उसनै सब किमे आड़ै ही दीखै सै, कित्ते भी जाण की जरूरत नहीं है। कड़ै सै भगवान, क्या कह दिया? वो निराकार साकार के अंदर, ओ निराकार साकार के अंदर, या काया नाम धराए रही। मंदिर मस्जिद गुरुद्वारे में या दुनिया ढोल बजाए रही। मंदिर मस्जिद गुरुद्वारे में दुनिया ढोल बजाए रही। मन का राज हुया दुनिया में। ओ मन का राज होया दुनिया में। आड़ै ना सै, सिर्फ इस बोल में। यो इतना जुल्म क्यों हो रहा है दुनिया में? क्योंकि मन का राज हो गया, मन का राज हो गया। अरे मन का राज हुया दुनिया में। ओ मन का राज होया दुनिया में। न्यू सृष्टि धोखा खाए रही। बुद्धि रूप स्वार्थ का हो सै, या खुद का स्वार्थ चाहे रही। बुद्धि रूप स्वार्थ का हो सै, खुद का स्वार्थ चाहे रही। अरे सच्चा ज्ञान कहा संतों ने, ओ सच्चा ज्ञान कहा संतों ने, इस सुरता की चतुराई का। बखत लिकड़ गया, ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई। ओ भजन बिना बता के उठेगा झूठी और बड़ाई का। बखत लिकड़ गया, ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई का। बखत लिकड़ गया, ज्ञान होया, जब जीवन की सच्चाई का। ये बताते हैं, फूल के मसलने में देरी हो सकती है, आंख की झपकने में देरी हो सकती है, प्रभु को पाने में इतना भी समय नहीं लगता, अगर इंसान चाहवे तो। जिसने खोज्या उसने पाया। मीरा को जब रविदास से ज्ञान होया तो मीरा गलियों में फिरने लगी और दुनिया कहे उस तै पागल होगी, राजघराने की लड़की। लेकिन उसने सजनो असली को पाया, पायो जी मैंने राम रतन धन पायो। वा बावरी होगी, उसने सारी माया को छोड़ दिया। और देखना, शब्द आया निरंकार साकार, साकार प्रभु अवतार धार कहते हैं, जिसकी महिमा न्यारी होती। 18 अध्यायों में ना हो तो कम से कम 30-40 बार निरंकार शब्द का उपयोग श्री कृष्ण भगवान ने करया है। अब ये निरंकार क्या है, गौर करना। एक सीधी सी डेफिनेशन बताऊं, हमने बालकपण में पढ़ी, छठी तै 10वीं तक संस्कृत में भी है। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः। जिसको शस्त्र काट नहीं सकता, अग्नि जला नहीं सकती, पानी भिगो नहीं सकता, हवा सुखा नहीं सकती, अर्जुन, ऐसा परमात्मा, ऐसे के दर्शन करने हो तो देख, ऐसा सामने हूं। हे महाराज, मेरे को तो शरीर नजर आ रहा है, ये माया है, ये कुछ दिन की है। अरे ये तो कृष्ण की भी खत्म होई, राम की भी खत्म होई, म्हारी भी होगी, म्हारे बालकां की भी होगी। दादा अर जा लिए, ये तो माया है कुछ टाइम के लिए। और परमात्मा की डेफिनेशन, परिभाषा सुनो, अविनाशी, जिसका विनाश नहीं हो सकता, अचल, जो चलता नहीं है, स्थिर रहता है बिल्कुल। और सजनो, अजर, वो कभी बूढ़ा नहीं होता, अमर, वो कभी मरता नहीं। अर्जुन, ऐसा परमात्मा देख, ऐसा परमात्मा दिखाता हूं तुझे। अब देखना, गौर करना, कोई किसी ढंग से, कोई किसी ढंग से। ये आत्मा है, ये कुछ टाइम के लिए इसमें हवा भरी पुतले में, जब वा उड़गी, फिर न्यू ना कहें भाई अमित गया, फलाणा गया, न्यू कहा ना। अरे भाई, बॉडी ने ठा लो, वार हो रही है, रिश्तेदार आ रहे, ये भी घरां जाएंगे, वो ओड़े न्यू जाएंगे, ये बात। और एक लास्ट परिभाषा बस, कि परमात्मा को नाप्या नहीं जा सकता। घणखरे माणस न्यू कह दे, लिल्ली छतरी आला, बहुत बढ़िया बात है। लिल्ली छतरी आला सै, उसके नीचे सै सब, परमात्मा सब तै ऊपर सै। लेकिन गौर करना, उसको नाप्या नहीं जा सकता। कितने बड़े चंद्रयान, कितने चक्कर काट के चांद के दूसरे ध्रुव पै जाके और धराशायी हो गया, ना पहुंच पाया। के इतना है सै परमात्मा? अरे उस तै ऊपर भी ग्रह देखो, बड़े बड़े, ओड़क सा तो गोला सा पृथ्वी, ओड़क सा है। उस तै अलग देखो कितने गोले बना रखे इसने, को बृहस्पति ग्रह, को मंगल ग्रह, उसके भी बीच में जगह आज है, आगे भी है और आगे भी रहेगा, पहले भी था, यू परमात्मा। अब गौर करना, उसकी डेफिनेशन, परिभाषा, उसको साक्षात करने का तरीका आता है। ये हाथ है, हाथ के बीच में तलवार घुमा के देख लो, या चीज कट जा तो देख लो। इसके बीच में पाणी छिड़क लो, या चीज भीग जा तो देख लो। हवा आण जाण लाग रही, या चीज सूखती हो तो देख लो। इब या इतनी जगह सै, मैं इतनी कर दूं, स्टेज तै ऊपर तक या इतनी होगी, पाताल में कड़े तक जागी, ऊपर कितनी जागी, है को मीटर जो इसने माप दे? घणखरे माणस न्यू कह देंगे, अरे निरंकार क्या है? यही तो है निरंकार, जो कण कण में समाया हुआ है, कण कण में या चीज समाई हुई है। और तेरे हरेक कर्मों का फल है उसके पास। वो हरेक हरकत देख रहा तेरी, तने किसका नुकसान करया सै, कितना गंदा कर्म करया सै, कितना अच्छा कर्म करया सै। किते कूण में जाके देख लो, ओड़े भी तो बैठा सै यू, ओड़े के नहीं सै, आड़े म्हारे बीच में भी सै। किसे पंडे धोरे जाण की जरूरत नहीं, किसे के धक्के खाण की जरूरत नहीं, ध्यान देने की जरूरत है, सत्कर्म करने की जरूरत है। हाँ, सतगुरु का आदर जरूर करना चाहिए, जैसे मीरा ने करया रविदास का। जात नहीं देखी, जात आला सिस्टम नहीं है। परमात्मा ने नहीं बेरा किस तै कैसे मिल जा। श्री रामचंद्र ने भी वशिष्ठ जी को जाके कहा, दरवाजा खड़खड़ाया, अंदर से आवाज आई कि कौन है? कि यही तो जानने आया हूं मैं, कौन हूं, कौन हूं मैं, यही जानने आया हूं। वो ब्रह्म का दर्शन सतगुरु कराता है, उसके बगैर ज्ञान नहीं है। फिर वो जिस मार्ग पर चलावे, उसको चला। क्या कहा तीसरी कली में? अरे चिड़िया की, ओ चिड़िया की एक चोंच भरे ते, चिड़िया की एक चोंच भरे ते, सागर का कुछ घटता ना। जिसकी नीत दान में लागे, कदे वो पाछे न हटता ना। जीवन की कद गाड़ी रुक जा, इसका बेरा पटता ना। अरे दिया दान ते आगे आवे, यू और किसे के बटता ना। दिया दान ते आगे आवे, और किसे के बटता ना। तड़के न्यूए तो कहेंगे, न्यूए तो कहेंगे, वो नंदू पहलवान ने पोती का जन्मदिन मना, देश पोत्यां के मनावे। न्यूए तो कहेंगे, आड़े इसका ठप्पा लाग गया, छोरी का जन्मदिन उसने करया। 100 साल पाछे भी बात चले। आप 11,000 जैसे गौशाला में दिए, तीसरी पीढ़ी जाके ससाना जाके देखे, इसा में पत्थर लाग्या पाओगा, छाती चौड़ी हो जा। अर म्हारी तो बिसात के कितने हजार साल हो गए द्वापर युग में। एक दानी सवेरे उठ के 1.25 मण सोना दान करया करता। सबसे प्यारी अपनी जान हो है, उसने वा भी न्योछावर कर दी। अपनी माँ तै न्यू बोला, चाहे वो मरो चाहे मैं, तेरे पांच पक्के। अरे कुंती नै एक दानी जण्या था। ओ कुंती नै एक दानी जण्या था। सुण्या हो कर्ण बेचारा। धन मिल जाता सब कर्म। और से प्रीतम प्यारा। पूत मिले शुभ कर्म करे थे, प्रेम से भाईचारा। धन मिल जाता दान करे थे, और से प्रीतम प्यारा। धन मिल जाता दान करे थे, और से प्रीतम प्यारा। इब कै स्वाद आया भाई, इब कै बतला जगह की बात। इब ताईं तो और किते बतलावै था। इस कली में इब कै बोल्या, इब कै दोहरे ही उड़ै का जिक्र होया, मीरा का जिक्र किया। न्यू देख लो, जिसकी एक एमएलए तै यारी हो जा सै ना, वो रात नै कई करोंठ बदल के सोवै सै। हाँ, न्यू ना सो जाता सै, कई करोंठ बदलै सै पहले, फिर सोवै सै। अर जिसकी मुख्यमंत्री तै, मान ले खट्टर सै, खट्टर जिस किसे का यार सै, वो सारे गाम नै दबड़का के बोलै सै। हाँ, सारे नै धमका के बोलै सै। अर जिसका मोदी यार सै, वो क्याहें का थ्या ही नहीं रहा, वो तो देश से कई घूम आवै सै। अरे यारी उस तै हो जिसनै मोदी भी बणा दिया। उस तै जिस दिन यारी हो जाएगी, उस दिन फिर आड़ै जी लागणा बंद हो जाएगा। मीरा की उस तै यारी होगी थी, उस तै दोस्ती होगी थी। न्यू गलियां म्ह हांडै थी ना, गली के तवाड़ से बराबर थे, कित्ते ले चालो। ओ कड़ै है, जैसा जिक्र किया, हरि कृपा के बगैर सच्चे गुरु, पूरा गुरु, पूरा गुरु मिले और उसनै दया आ जा, वो थोड़ी दया कर दे, तो ये ब्रह्म जागृत हो जाए। ब्रह्म जागृत होते ही न्यू कोन्या दूसरी करणी, पांचवी करणी, नौवीं करणी, 10वीं करणी, फिर सुनंद आओगी। एक फार्मूला है, वो एक चुटकी में समझ में आ जाएगा, चाहे ईब आ जाए और चाहे उन्नै समझण खातिर 10 जन्म खो दो। वा उसकी दया है, वो जब दया कर देगा, जब वह ब्रह्म जाग जाएगा और उसे दिन बेरा लाग जाएगा, रोला ही इतनी है वारगा। क्या कहा? ओए सच्चा सतगुरु आप मेट दे। ओ सच्चा सतगुरु आप मेट दे। अज्ञान अंधेरे काले नै, पग पग पे मेरी दया लई, मेरे सत प्रकाश रुखाळे नै। ओ पग पग पे मेरी दया लई, मेरे सत प्रकाश रुखाळे नै। दादा जगन्नाथ की मेहर फेरी। दादा जगन्नाथ की मेहर फेरी। गया तोड़ कर्म के ताले नै। ओ चरण पकड़ के कलम उठा ली विकास बहासुर आले नै। ओ चरण पकड़ के कलम उठा ली विकास बहासुर आले नै। सुरती देख चित चेतावे। ओ सुरती देख चित चेतावे। मेरा खाली काम लखाई का। ज्ञान होया जीवन की सच्चाई। ओ भजन बिना मन के उठेगा। झूठी बोर बड़ाई का। पकड़ कर ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। पकड़ कर ज्ञान होया जीवन की सच्चाई का। यू भी वो ए पैदा करे सै। जब उसकी चीज आ जाएगी ना, आपस में प्यार बढ़ जाएगा, गारंटी है। अर जड़ै क्रोध है, निंदा है, ईर्षा है, या दुनिया को चर्च बणाई हांडै, को गुरुद्वारा बणाई हांडै, को किमे, वो तलवार ठावे, उनके चक्कर में उननै मार दिए। आज तीन तलाक पर रोला था, वो रोला मेट दिया। गौर करना, इसके नाम पे छोह तो सै नहीं, यो तो कदी ठंडा सै, कदी ठहरा ओड़। अर जिस पै बहुत बढ़िया बात कही है बड़े भाई नै, जिस पै मेहर हो जा, उसनै मिलेगा। जो अभिमानी है या फिर अपने आप को कुछ मान रहा है, उसनै नहीं मिलेगा, गारंटी बात है। फेर गीता का जिक्र आवै, क्यूकर मिलेगा परमात्मा? अर्जुन नै सवाल किया, न्यू बोला, अर्जुन, मेरे किसी ज्ञानी जन के पास जा, मेरे किसी ज्ञानी जन के पास जा, वो तुझे तत्व का ज्ञान करावेगा। अर फेर तरीका देखियो, तरीका, दंडवत होकर उसको प्रणाम कर, दंडवत उसके चरणों में शीश झुका, जब परमात्मा मिलता है। ना तो ये बात तो दुर्योधन तै भी समझा दी थी, सारी दुनिया समझा था। जुणसा अहंकारी था, उसनै कोन्या मिल्या। अर्जुन नतमस्तक होया, दुनिया बता देगी। जब उसका भरम होया, उसका भरम भी तोड़्या, मोर ध्वज कै ले गया उसनै, ओड़ै भरम भी तोड़्या। कदे घणा बड्डा भगत मान रह्या हो, अक इसकी गेल्या रह, एक तै एक पड़्या सै। आखिरी कली में इन पै कोए रोला नहीं पाओगा, या भाई विकास की सै अर या उसकी सै। रोले ना करो भाई, कती ना करो बड़े भाई, सारा सौदा अपना है। बैठ के बात नै सुलझा ले, एक दूसरे से ईर्ष्या, निंदा, द्वेष। अरे यो तो हरियाणा का प्रदेश ऐसा है यार, दो उस कुणबे में आ जा, दो उस कुणबे में, सांझ नै कट्ठे कबड्डी खेलै। इब आग लागी है 4-5 साल तै, क्यों लाण लाग रहे जो? इसका मजा ल्यो ना। क्या कहा? भाई कहता, फूटण लाग जा, फूटण लाग जा, ये बीमारी इसी हो। ये भाई नै बात बणाई। देखे, बेशक कड़वी लागो, दो माणस न्यू कह दे, उसके पास शंक कोन्या भाई, यू के है? फलाणा इसी बात, वह तो वह थे। अरे सम्मान है, अपने को अपने से तोलते हो। ये कहाँ का पैमाना है, कहाँ का मापन है? अष्टावक्र नै 8 साल की उम्र में राजा जनक को ब्रह्म का दर्शन कराया था अर पोथी पस्त्रा आले बैठे रह गए, उन्नै बेरा ए ना पाया सभा में परमात्मा किसनै कहा करैं, कित है परमात्मा, कित मिलै, क्यूकर मिलै, खामखा की तनखा पाड़ै थे, उनका कोई फायदा थोड़ी था। परमात्मा ऐसे मिलता है। ये उम्र का मोहताज नहीं है। आच्छां के भूंडे हो गए, मिट जाते हैं वंश। हिरणाकुश का प्रहलाद हो गया, उग्रसेन का कंस। छोटे बालक में वास कर गया, सारे काम राज कर दिए। खंभा पकड़े वो ताता, अर जब प्रहलाद कोली भरे, उसकै इसा हो जणू बर्फ लाग गी, उन्नै जी सा रह्या, जणू माँ के साथ आलिंगन करे है। पहाड़ पै तै गेरया, न्यू सोच्या जणू एक बॉल ही पड़गी, ज्यूकर कीड़ी कै कुछ ना बगड़े। अर ऊं गेर दे माणस नै, उसकी बुआ उसनै अग्नि में लेके बैठ गी। आग एक तता न्यू लाग जा माणस नै, के हो रहा है? अर उसनै कोए मतलब नहीं, जणू गद्या पै सो रह्या सै। तो या इसी की तो माया सै। क्या कहा? जो रे भूखी रख, ओ भूखी रख, बरत न भावे। भूखी रख बरत न भावे, ईश्वर उसकी दया करे। सपने का मनै साजन मिल जा, न्यू तन पे विपदा सहा करे। व्रत में भगति रस सै न्यू आजाद सिंह भी कहा करे। उस पूनम नै भी व्रत करे, जो जचंदर के संग रहा करे। व्रत करे, जचंदर के संग रहा करे। मिलै जती मर्द नै सती वीर। रोके भाई। पीप्या जिकरा नहीं है, असली सौदे का जिकरा सै। माणस बैठे हो, देख के चालेगी परिवार, अर ना देगा दी। मेहमान आ रहा हो, और दिन देखी जा, उस दिन पक्का रोला करेगी, कदे चाह बना के देणी पड़ जा। मिल जाती मर्द नै सती बीर। हो जाती मर्द नै सती बीर। ते हो जा स्वर्ग द्वारा।